स्थान में बैठे हैं बंगला पान। और सात धार के गोरस हे तेमा, सुने, और घाट रहिथे कोन जानथस, नदी के धार, जेन हमन बंद करे, बंद कर दो। का कइसे मनमोहन कही बता। अब बता, मैं इलाज कर रहा, गलत कर रहा हूँ। देख, दाई या ददा सबके बारह समाज आए तो अगर हाथ जोड़ के विनती करत हूँ, सही सही बोलिहा, झूठ ल झूठ। ओ बागेश्वर धाम वाले आए हो ना, ऐसे से टकराए हैं। तो का करे जानथस? बागेश्वर धाम वाले बाबा आए हे तो मोला मिलना हे, बढ़िया से बनना चाहिए आए, ताकि पूरा लाइव टेलीकास्ट चलना चाहिए, सब देखना चाहिए, पूरा खुले आम। करनी नहीं, बोल, बोल। मैं आपके पास ना मुलाकात करे बर चिल्हाटी गे रहूं मैं, फर्स्ट टाइम आपसे मुलाकात नहीं हो रहिस हवे, ओकर बाद मैं आपके पास दो बार गया हूँ, पहली बार गया हूँ। और ओकर का है, मोर एक झन चाचा हवे, वो जीभ के कैंसर है ओला, वो बैठे हवे, वो सफेद है वाले, वो दे। हाँ, हाँ, वो हा 4 महीने खाना नहीं खा रहिस हवे, तो बिस्कुट ले इसमें पानी में बोर बोर के खात रहिस हवे। आपके पास मैं गया हूँ, पहली बार गया हूँ, आप ओकर फूंक इलाज जो भी करे हो, वही दिन वही हवे, और रास्ता में ना कम से कम ना दो पतरी भात खाइस हवे, वो दिन से खाना ओकर चालू हो गया। आओ, विनती करत हूँ। 2 दिन से ओकर खाना बंद हो गई, मगर आज यहाँ इतना, तो यहाँ अउ खाए खाना होगा। बता, कोई गलत करत हे ना का? मोर गुरु घासीदास बाबा के 11 साल के लिए शक्ति पाए हूँ, ज्यादा एक दिन मैं 11 साल के बाद मैं यहाँ निकल के जाऊँ ना, मैं तो स्त्री के तीर मा जाना नहीं पसंद करा। अपन खुद के मोर पत्नी एम नहीं डाले का गा? डाले के देखा दे क्या? मैं हा अपन पत्नी के तीर मा जाना आज 7 बरस हो गए। मोर उम्र हे 38 साल के, मोर उम्र हे 40 मा 2 साल बचे हे। आज मैं हा जीवन एक रक्षा कर ले, अब 11 बरस के बाद मोला खोजिया ना, कभी नहीं आए। एक देख रहा, संत खुद बैठे हे, अपन आप ला खुद फूंकवा लाए हे। आने हे बेटा, और देख, तो देखा, हाथ जोड़ के बिन 12 समाज आए हा, एक समाज ही 12 समाज के मैं हाथ जोड़ के बिन करे हा, अब पहले की करत हूँ। सिस्टम से मस्त रही, एक नंबर इलाज हो है। अभी तो आप प्रूफ बताइस कि नहीं बताइस? बताओ। ओकर असल में मैं ना 29 दिसंबर के एम्स में इलाज बर ओकर टोकन कट रहिस हवे उनको एम्स में। वो ओकर बाद सिलहाटी गिस हे, तो पहली बार ओकर मुलाकात नहीं होइस हवे बाबा जी से। बाबा जी शायद नंदनी द्वारा मारिस हवे, तो वहाँ मतलब लेट हो गइस हवे। ओकर बाद हमन ना सेकंड टाइम गए, तो ओकर पहली नंबर में ओकर होइस हवे, पहली नंबर में होइस, दूसरे में घलो है। और 3 महीना से खाना वाना नहीं खा रहिस हवे, और 3 महीना से फिर खाना चालू कर दिस वहाँ। रोटी खाइस हवे, चावल खाइस हवे, सबो चीज है। अभी 2 दिन ओकर खाना बंद हो गइस, मगर आज यहाँ आइस ना, आते ही चार शिविर में घलो खाना खाए हो। आज यहाँ शिविर में वो खाना खाइस हवे। आज खाना वो खाइस हवे। ए है इहे के, अब ये कहाँ सिलहाटी, मैं जानत हूँ। कति हे, का हे, तेला मैं जानहूँ का? अच्छा, एक आध झन कोंदा लावा। का? नहीं सुने? रुक जाओ, तोर काम न करहूँ, सबर कर। करिया ला बांधे तो जवानी गा, अचरा ला बांधे गा, साई तोर कोरा मा बंधुआ जवानी गा। देख दादा करेगी सतजुग तोर पानी गा, कलयुग पोर पान, तोला हावय जबान। ए, देख, का हो गया? त सुंदर, मतलब, ऑपरेशन करे हे, देखा नहीं, पाँच ठो चला था, बता था। कुछ बतान देबे कि नहीं बतान दे? मैं रात भर रानी गे हूँ। डॉक्टर में जाबे त कोचकथा का, नहीं, कोचकथा। एक दिन कहूँ धार रही जाए का होही, जब हाथ जोड़त हंव, पाँव परत हंव, तभे तो नहीं मानत, त रमेश में सिलहाटी वाले रमेश बाबा ला तो मानना चाहत, जल्दी मर जाए के। या मही कहे हंव, बड़े ना। 11 साल तक के छत्तीसगढ़ में कोई बीमारी ला, कोई बीमारी ला नहीं बचाओ। तो नहीं ला, लाइव टेलीकास्ट चलत ना, सोना तो चलत तब बोलत हंव के। सुन ना, एक आध झन टोनही अउ एक आध झन बइगा, एक आध झन तांत्रिक, एक आध झन तांत्रिक मोर गोड़ हाथ तक पेंधू धर देतिन दादा, धर सकत हे नहीं, है ना? अरे कोनो में तो धर सकत हे, नहीं धर सकत हे। मैं बैठे हंव, गोड़ हाथ ला पेंधू धर देतिन तना, थोड़ा सा देख लेते हो। बढ़िया चलत ना, लाइव टेलीकास्ट है। हाँ। गलत कहत हंव? अच्छा कमाबे खाबे ना, तेखर बर ना उंगली उठे ऐसे। अच्छा ते कमा खा, तहर तहना टोनही रहा चाहे बइगा रहा। का करही जानथस? फलान ढेकान कमात हे, खात हे, तो कैसे बिगाड़ा? तैसे बिगाड़ा करथे। ओखर लिए मैं आए सिलहाटी वाले बाबा। अमर से टकरावा, वो कतको झन सीखे होते। बढ़िया से बनाबे, लाइव टेलीकास्ट चलत हे नहीं, पूरा देखत हे भारत देश के नहीं देखत हे? हाँ। अच्छा दाई, गोड़ हाथ पिरात तो कोंदी ल? अच्छा, कहाँ हे? अच्छा, रहना, सबर करते हैं, मंच में बैठारो नहीं तो मैं हाँ कोई ला, सबर कर, एक नंबर इलाज हो है, देख भाई। मैं हाँ 300 टोकन ला जानहूँ, 300 से एक नहीं कराऊँ। मैं 300 टोकन कटवाए हंव हाँ, अउ 300 से एक नहीं कराऊँ। अभी मोर में कतका होगे जानथस? 60-62 टोकन होगे। अब तुमन जोड़ लो, तुम कतका जनता तेला, कम से कम 1000 से ऊपर हो। त मैं हाँ टोटल इलाज करहूँ हाँ, टोकन वाले करहूँ। अउ उहू ला कोन टोकन वाले? त 500 कटवाबे त मैं नहीं जानंव, मैं तो साफ बतात हंव। कतका कटवाए हे? 300। 300? 300 से, ये कहा नहीं, 300 से ज्यादा नहीं कटवाऊँ। ना मैं हाँ इलाज कराऊँ। अच्छा, काखर हे तकलीफ? चल, 20 ला कटवा लेना। रुक जा, ओला रुक। अभी वो बोला, ओला का बात कर सकते? अभी नहीं गा, ओला रोक अभी। तैं हाँ? तैं कैसे? टोकन कट गे? देखो, टोकन तो कटे हे। त फिर काबर आहे छे मेरा? त काजे पर तुम बैठे हो? टोकन कटे नहीं तो नौ दे आए हे। तो टोकन कटे हे। तेर हाँ। निवेदन है भैया, थोड़ा काय काबर आहे? देख, वो टोकन नहीं कटे, तुमन का चीज आहे भाई, टोकन कटवाए नहीं, टोकन वाले भी यहाँ है। हाँ, मैं बिगर आदमी नहीं आना। सपन रानी तपनी दे रो, ताई तोरा कोरा म बैठे अचरा ल छोर, अचरा ल छोर दाई लिया तोर जबान हो, लागे कपी का मैं तोर हवय मैं तो जान मोला गान दे दे रे, दाई परतापुरहिन जान देबे रे। दाई परतापुरहिन जान देबे ओ, गैया पाना तोर पान, दाई तोर बिना हवय हंसा जबान। आज दाई परतापुरहिन ला जानत हे कि नहीं जानत? अते कोनो जानत हे? घासीदास बाबा के बहू ये ह। कि नो हे? हरे, हरे, आय कि नो हरे? घासीदास बाबा के घर बहू एका प्रतापपुर हिंदाई हे, वहीं से जन्म लेके आइस। हमर उही में मेला लगथे प्रतापपुर लिखाय होय हे। दाई प्रतापपुर हिंदाई तोर कोरा ल वो बांधे दाई, तोर बिना हंसा ल वो, तोर बिना हंसा जब बांधे वो, कहिया बांधे रहे वो, कहाँ निकल के तैं गे दाई वो, कहाँ निकल के तैं गे दाई तैं ह वो, बला ले आड़ा पान तोला नहीं तो जाने जा, तोर बेटा पर गय विपत्ति म जान, तोर बेटा पर गय विपत्ति म जान। दाई तोर कोरा म परे जवानी वो, दाई तोर कोरा म परे जवानी मोला लान दे वो, प्रतापपुर हिंदाई तोला लान दे वो, दाई प्रतापपुर ही लगान दे वो। सही सपाटी देखा तोरा परिया ल तोरा पान, दे रहेंव आज दाई प्रतापपुर हिन जान। लेखा ला काटिए न कपटी बन पानी, केरा ला बांधे रहे यही ला जानी। तोर बिना हंसा या रोवय जवान मा, तोर बिना हंसा या रोवय।